जय जोहार, स्वागत हे आप मन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज म। मैं हूं आप मन के संग प्रकाश। खबर छत्तीसा म प्रदेश के खबर के बात करथन। छत्तीसगढ़ सरकार सरकारी खजाना म राजस्व वृद्धि बर तरह-तरह के जतन करत हे। अब प्रदेश के परिवहन विभाग राजस्व बढ़ाए बर ओही योजना ला फिर से चालू करत हे, जेन योजना के तत्कालीन भाजपा सरकार ऊपर भारी भ्रष्टाचार के आरोप लगा के धरना प्रदर्शन अउ आंदोलन करके बंद करा दे रहिन। परिवहन विभाग आरटीओ बैरियर ला फिर से शुरू करे हे। तर्क ये देहे जावत हे कि ऑफिस ला बंद नइ करना हे, भ्रष्टाचार ला बंद करना हे, लेकिन विपक्ष अउ ट्रांसपोर्टर मन एखर विरोध करत हे। 3 साल पहिली आरटीओ बैरियर म भारी भ्रष्टाचार के खिलाफ आंदोलन कर बंद करवाए वाला कांग्रेस सरकार फिर से आरटीओ बैरियर खोले के तर्क देथे कि ये राज्य के सुरक्षा अउ राजस्व से जुड़े मामला ए। एखर से जिहां राजस्व म वृद्धि होही, उहें राज्य के सुरक्षा भी होही, गैर कानूनी सामान के तस्करी रुक जाही अउ नक्सली मन ऊपर भी नकेल कसे के काम होही। कांग्रेस के कहना हे कि भाजपा ह 13 साल भ्रष्टाचार करिस, तब ओला ख्याल नइ आइस, अब विरोध करके राजनीति करत हे। रमन सरकार म 15 साल खूब चलाइन नाका। वो समय लूट खसोट के केंद्र रहिस धन नइ रहिस, तेन ल रमन सिंह अउ भाजपा नेता मन बतावंय। अउ अगर लूट खसोट केंद्र हे, त 15 साल वो लूट के पइसा ल कोन झोंके हे, ओकर बांटा कोन कोन पाए हे, तेन ल रमन सिंह जी ला अउ भाजपा के नेता मन ला बताना चाहिए। एकर संगे संग आज कहूं कांग्रेस सरकार चालू करत हे, ओकर बहुत बड़े कारण माओवादी गतिविधि, संवेदनशील क्षेत्र, तेकर सेती वाहन के जांच जेन राज्य म आवत हे, तेकर आवश्यक हे। एकर साथ साथ जेन टैक्स के चोरी, 200 करोड़ के राजस्व बाढ़ही एमा। तीसर बात, ओवर लोडिंग म रोक। अगर कांग्रेस सरकार चालू करत हे, त ओकर पीछे ये अच्छा उद्देश्य हे। हमन भाजपा असन लूट खसोट म विश्वास नी करन। टोल नाका के फास्ट टैग, डीजल के दाम म वृद्धि, कोरोना संकट ले ट्रांसपोर्ट के काम पहिली ले घाटा म चलत हे। सिर्फ 40 प्रतिशत ट्रांसपोर्टर मन के काम चलत हे। आरटीओ बैरियर लगे ले अब ये मन ला अलग से आर्थिक बोझ बढ़ जाही अउ माल भाड़ा म कोनो बढ़ोतरी नइ होय ले ट्रांसपोर्ट व्यवसाय भी बुरा तरह ले चरमरा गे हे। ट्रांसपोर्टर मन के कहना हे कि आरटीओ बैरियर चालू होय ले अब जगह-जगह वसूली अउ बाढ़ जाही, जेकर ले भारी नुकसान होही। पाछू भाजपा सरकार म भी भारी लूट खसूट होय रहिस, अब ये लूट अउ बाढ़ जाही। व्यवसाय तो हमारा जो काफ़ी पिछले सालों से भी जो आर्थिक मंदी देश में चल रही है, ट्रांसपोर्ट व्यवसाय की तो वैसे कमर टूटी हुई थी। जो डीजल बढ़ गया है, टोल नाके हैं, आज कोरोना महामारी के चलते हम जो अपनी ट्रकें हैं, सिर्फ बाज़ार में 40 प्रतिशत ही काम है, उसमें हम अपनी ट्रकें चला रहे हैं, हमको ट्रिप नहीं मिल रहे हैं, गाड़ियां लगातार खड़ी हैं, 60-60, 70-70 हज़ार की किस्तें हैं, राज्य सरकारों के टैक्स हैं। आज फास्टैग में हमको गाड़ी रवाना करने से पहले रिचार्ज करना पड़ता है फास्टैग। डीजल जो मूल्य वृद्धि हुई है, भाड़ा व्यापारी बढ़ाने के लिए, माल भाड़ा बढ़ाने के लिए तैयार नहीं है। कहाँ चलाएं हम, कैसे करें? स्थिति बहुत ज़्यादा खराब है। आरटीओ बैरियर खुल गया है, तो क्या हुआ, यानी कि आरटीओ बैरियर से आरटीओ बैरियर का भी अब छत्तीसगढ़ का जो पीछे भाजपा शासन काल में जो लूट, 10 साल मंत्री राजेश मूणत रहे, सबको मालूम है, पूरे आज देश क्या, पूरे प्रदेश, प्रदेश से देश के लोगों को मालूम है कि छत्तीसगढ़ में किस प्रकार सड़कों पे लूट चलती थी। लोग भयभीत हैं। आज भले ही कांग्रेस सरकार की मंशा राजस्व वसूली की हो, पर फिर भी जो ट्रांसपोर्टर आज डरा हुआ है। ऑल इंडिया मोटर कांग्रेस का मैं एमसी मेंबर हूँ, मैनेजिंग कमेटी का मेंबर हूँ। मेरे को जो दूसरे राज्यों से ट्रांसपोर्टरों के फ़ोन आ रहे हैं, दूसरे संगठनों के फ़ोन आ रहे हैं कि फिर से लूट चालू हो गई है। तो लोग जो है भयभीत हैं और जो हमारे परिवहन के कर्मचारियों की जो मंशा रही है, जो पीछे का हमने देखा है उनका कार्यकाल, तो आगे भी जो है इनकी वसूली जो है इसी प्रकार जारी रहेगी। उहें विपक्ष के कहना हे कि पूरा दुनिया आज डिजिटल हो गए हे, लेकिन छत्तीसगढ़ के कांग्रेस सरकार आज भी पुराना ढर्रा म चलत हे। ओला भी डिजिटल सिस्टम ला अपना के काम के पारदर्शिता दिखाना चाही, लेकिन ये सरकार आज भी पुराना सिस्टम ला अपना के समय के बर्बादी करत हे अउ बिना पारदर्शिता के भ्रष्टाचार ला बढ़ावा देत हे। ई सिस्टम लागू ना करके सरकार भ्रष्टाचार करके अपन पेट भरना चाहत हे। अइसे हे कि पहिले शराब, ओकर बाद में रेत के ठेका, अउ ओकर से पेट नहीं भरिस तो अब फिर आरटीओ के बैरियर शुरू होत हे। दुनिया आगे बढ़त हे, दुनिया में पूरा ई सिस्टम चालू होत हे कि कैमरा से, कंप्यूटर से, इंटरनेट से सब चीज ला जोड़े जाए। अउ ये मन फेर छत्तीसगढ़ ला पुराना ढर्रा पे ले जात हे। तो आज के समय पे कोई बैरियर लगाना मतलब सब चीज के, लोगन मन के जीवन ला देर करे के काम है। गाड़ी मन ला रुके बर पड़ही, ओमे अवैध वसूली भी होही, तो ये सब ठीक नहीं है। और ये छत्तीसगढ़ ला पीछे ले जाने वाला काम है, भ्रष्टाचार ला बढ़ावा देने वाला काम है। ये कोई छत्तीसगढ़ ला आगे ले जाने वाला है, छत्तीसगढ़ के नाम देश दुनिया में होए, ऐसे काम नहीं है और ऐसे काम सरकार ला नहीं करना चाहिए। छत्तीसगढ़ सरकार अपन खाली खजाना अउ अपन चुनावी घोषणा पत्र ल पूरा करे बर केंद्र सरकार ले बार-बार मदद मांगत हे अउ अपन आय के स्रोत बढ़ाए बर तरह-तरह के जतन करत हे, लेकिन हर बार जेन भी योजना ल लागू करथे, विपक्ष ह ओकर विरोध करके आरोप लगाथे के 15 साल सत्ता से दूर रहने वाला कांग्रेसी सरकार ह हर योजना म भ्रष्टाचार करके अपन 15 साल के भूख ल शांत करत हे। रायपुर ले परवेज खान के रिपोर्ट।